वीडियो को स्टार्ट करते हैं, लेकिन वीडियो स्टार्ट करने से पहले ना चैनल को सब्सक्राइब कर दो। यार चैनल को सब्सक्राइब नहीं करते, आप वीडियो देख लेते हो, श्राप लगेगा मेरा श्राप। चैनल को सब्सक्राइब करो अभी इसी वक्त, नहीं तो पक्का गर्लफ्रेंड नहीं पटेगी, सिंगल मरोगे तुम, सिंगल। और चलो इसी के साथ शुरुआत करते हैं। डीजे धीरज विकास चुप तोरा माई के, तोरा के ना तोरा माई के कहतानी। करिया तोर मोरद बारे रे कह जली, करिया तोर मोरद बारे रे कह जली। तो होई लइका कैसे तोर हो गइल, होई लइका कैसे तोर हो गइल। डीजे धीरज देवरे नियन लागे कर रूप सगरी, देवरे नियन लागे कर रूप सगरी। तो होई लइका कैसे गोर हो गइल, होई लइका कैसे तोर हो गइल, होई लइका कैसे गोर हो गइल, होई लइका कैसे तोर हो गइल। सीधी रिकॉर्ड दिल्ली एक राख तो एक नाक तो सब दोसरे पन गइल बा। भीतरे भीतर खेलनी बोलू कौन खेला बोल भइल बा। डीजे धीरज एक राख तो एक नाक तो सब दोसरे पन गइल बा। भीतरे भीतर खेलनी बोलू कौन खेला बोल भइल बा। मरले बार में जाते हूँ रे पगली, मरले बार में जाते हूँ रे पगली। अन्हर